పశ్చిమ బెంగాల్లో టీఎంసీ ఎంపీ మహువా మొయిత్రాపై కొందరు కోడిగుడ్లతో దాడి చేశారు. కోల్కతాలో టీఎంసీ పార్టీ కార్యకర్తలతో సమావేశంలో ఉండగా దాడి జరిగింది. మహువా ఉన్న బిల్డింగ్ పైకి కోడిగుడ్లు విసురుతూ దొంగ దొంగ అని నినాదాలు చేశారు నిరసనకారులు. ఈ ఘటనకు సంబంధించిన వీడియోను సోషల్ మీడియాలో పోస్ట్ చేశారు ఎంపీ మహువా మొయిత్రా. తమపై బీజేపీ కార్యకర్తలు దాడికి పాల్పడ్డట్లు ఆరోపించారు. పోలీసులకు ఫిర్యాదు చేసినా ఆందోళనకారులపై ఎలాంటి చర్యలు తీసుకోలేదని చెప్పారు. రాష్ట్రంలో శాంతి భద్రతలు కాపాడటంలో బెంగాల్ గవర్నమెంట్ విఫలమైందని విమర్శించారు మహువా మొయిత్రా. ఎంపీ మహువా మొయిత్రాపై దాడిని తీవ్రంగా ఖండించారు టీఎంసీ నేతలు. బీజేపీ పాలనలో అరాచక పాలన కొనసాగుతోందని ఫైర్ అయ్యారు. గూండాలకు సీఎం సువేందు సర్కార్ అండగా ఉంటుందని విమర్శించారు. మరోవైపు మహువాపై దాడి ఆరోపణల గురించి బీజేపీ ఇంకా స్పందించలేదు. Now I've been hit through the window and just see the সবাই কিরকম ভাবে এরা ফেলছে. পুলিশ জাস্ট দাঁড়িয়ে আছে, জাস্ট দেখুন এদের, দেখুন পুলিশ জাস্ট দাঁড়িয়ে আছে, দেখতে পাচ্ছেন আপনারা সবাই, পুলিশ জাস্ট দাঁড়িয়ে আছে। হ্যালো, পুলিশ ইজ জাস্ট ওয়াচিং, দেখতে পাচ্ছেন, ডু ইউ সি ইট কামিং? ভাঙুন ভাঙুন, জাস্ট সি দেম, ইউ ক্যান সি দেম all hitting. Please note, see what's going on. Please see. Please note, please watch. Please see what is going on. Please see, with the police watching. This is a BJP mob been standing here for the past 1 hour, have called the DGP, have called everybody. Police are sitting and watching. CRPF is watching. Please note, this is a BJP mob standing there throwing, pelting eggs and vegetables. Please note, please, can everybody see this? This is what is happening. This is my area. I'm an MP here. I'm in my office. I am not going to move. Please see their faces. Tomorrow, West Bengal government, please note, West Bengal government will deny to do even an FIR. No police will take cognizance. No courts will take cognizance. CRPF watching. Call the police, they send the police, they are watching, the mob is continuing. The reason I'm putting this out there is that the police, I never came. I called you, you asked me for the location which I gave, and after that the police have come and the police have just stood and they are watching this. They are watching the fun and they have put the BJP workers on the side. They have not dispersed the mob and they are waiting for me to get into the car, after which the BJP will heckle me, throw eggs. Not that I'm not bothered about all that, but I'm not going to run away from here. Your job, sir, Mr. Gupta, is to disperse the mob. The job of the police is to disperse the mob. It is not to make me fight and take you anywhere. It is for me, it is for you to disperse the mob, sir. पश्चिम बंगाल का लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लम क्या है? एमपी घुसने नहीं सकता है. कल हाईकोर्ट का ऑर्डर भी हुआ, उस ऑर्डर के बाद भी पुलिस कुछ नहीं सुनता है. तो ये किसी को कोई जगह में घुसने नहीं देता है. महुआ मोइत्रा को भी घुसने नहीं दिया. हाँ, बीजेपी लोग कर रहे हैं. तो ये बीजेपी लोग कर रहे हैं. मुख्यमंत्री जी जो वो बड़ा बड़ा बात करते हैं विधानसभा में, लेकिन कोई लॉ एंड ऑर्डर नहीं है. श्रमिक भट्टाचार्य बड़ा बड़ा लेक्चर देता है, प्रोफेसर का स्टाइल में लेक्चर देता है, लेकिन लॉ एंड ऑर्डर को पूरा नष्ट कर दिया. देखा लेटा, हम लोग देखते हैं, हम लोग लड़ेंगे, हम लोग छोड़ेंगे नहीं बीजेपी. अरे पुलिस कभी नहीं जाएगा. शुभेंदु अधिकारी चीफ मिनिस्टर उनको बोलेगा नहीं, उनको मार खाने दो. हम तो मार खाए ना, हम जानते हैं. तो हम भी तो सुरक्षित, एमपी तो सुरक्षित नहीं है. पश्चिम बंगाल में कोई सुरक्षित नहीं है. आप बीजेपी का अगेंस्ट में न्यूज करेंगे तो आप भी सुरक्षित नहीं है. किसी के ऊपर आज हम आपके नाम में एक FIR कर दिया, काला अरेस्ट हो जाएगा, कोई इंक्वायरी नहीं होगा. ये कानून तो हो गया. फिर से ममता बनर्जी के नेतृत्व में रास्ता में उतरेगा और आम जनता को हमको साथ देगा, लड़ाई होगा. नहीं जाने दीजिए ना, उसके बारे में हम एक बात भी नहीं बोलेगा. वो क्या था, कोई कानून तोड़ा है क्या? किसी को रास्ता में रोका, कोई गाड़ी रोका है? कुछ नहीं किया है. रास्ता में टेप लगाया, उसमें क्या हो गया?
देखिए, पुलिस को तो देखना बहुत, हम समझते हैं यदि इस तरीका का इंसिडेंट होगा तो पुलिस को तो देखना बहुत जरूरी होता है। जो पार्लियामेंटेरियन जो अपने कॉन्स्टिट्यूएंस में जाएगा, यहाँ कहीं पर मीटिंग करने जाएगा, उसको इस तरीका से मीटिंग करने से बाधा देने से, ये तो हम लोग को डेमोक्रेटिक जो सिस्टम है उसको फेल कराने का जो कोशिश कर रहा है। पुलिस को तो तुरंत एक्शन लेना बहुत ज़रूरी है। मैं रिक्वेस्ट करूंगा आपका माध्यम से पुलिस को जरिए वहाँ पर जाके कम से कम उस जो हालात वहाँ पर पैदा हुआ है वो हालात को नॉर्मलाइज करें। देखिए, आप पश्चिम बंगाल में जिस तरीका से हालात पैदा हो रहा है, अभी तो आम आदमी कोई मुंह खोल के बात करना भी डरता है कि कहीं FIR कर देगा, कोई कुछ बात करेगा तो FIR कर देगा। सब कोई डरा हुआ है, लेकिन ऐसा माहौल ज़्यादा दिन नहीं चलेगा। अभी आदमी लोग थोड़ा थोड़ा करके सामने आ रहा है, इसका प्रोटेस्ट भी कर रहा है।